मारे काटे बिन दुश्मन, पापी जीव पीछू हटे नहीं। लहू ले महंगी तेल गुड़, लहू ले महंगी तेल गुड़, निर्दयी होगे व्यापारी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। धधकौ रे धधकौ रे सुलगत आगी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। पता चलिस कि चंद्राकर जी यहाँ आमरण अनशन में बैठे हे। विषय के जानकारी मिलिस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हमर सेनानी मन सूचित करिन कि हमर छत्तीसगढ़िया भाई ह ये राइस मिल के प्रदूषण के खिलाफ में और बदबू के खिलाफ में, जानवर मन के लगातार मृत्यु होवत हे, तेकर खिलाफ में आमरण अनशन में बैठे हे। ये सारा चीज ठीक होना चाहिए। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना समर्थन दे खातिर आए रहिसे अउ ये आश्वासन के साथ कि उचित कानूनी कार्यवाही करे जाए। अभी तहसीलदार साहब आए रहिन हे, तो तहसीलदार साहब किहिन कि कानूनी पहलू ला देखते हुए कार्यवाही करे जाए अउ तत्काल जे नियम हे फैक्ट्री एक्ट के, ते नियम के पालन करे जाए, प्रदूषण मुक्त यंत्र चलाए जाए, चाहे कोनो मेर भी रहे। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये कहना हे कि रिहायशी इलाका म प्रदूषित, गैर प्रदूषित कोनो प्रकार के भी संयंत्र नहीं लगाए जा सके, ये ह विधि में। तो तत्काल ये राइस मिल ल एमेर ले हटा के कोनो दूसर जगह ले गए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ हमर चंद्राकर जी, हमन सब मिल करके एक महीना के अल्टीमेटम देहन, समय देहन कि एक महीना के भीतर में ये राइस मिल एमेर उखड़ के दूसर जगह विस्थापित हो जाए, नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जेन अपन तेवर हे जोरदार, ये बागबाहरा में लउठी रैली निकालही अउ एकर बर उग्र आंदोलन करे जाही। एकर पूरा के पूरा जिम्मेदारी प्रशासन ला रही।